भक्ति म पावर हे। अरे मरइया रही तेला अजर अमर बना देथे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रणाम सबले बड़े पुण्य हे। शिव जी पाँव परे लगे राम जी ला, हे सच्चिदानंद महाराज, तोरे कथा सुन के आत हों, अउ तोर दर्शन होगे, मोर जीवन सफल होगे। सती ल त मन के भ्रम हे, सती कथे, जेला पाथस तेला पाँव परथस वो। शिव जी कहे लग गे, इही तो भगवान हे, भगवान होतिस त ओकर घरवाली ल कोनो चोरा के लेगतिस, जानतिस नहीं, वहाँ डारा बटल पूछथे ते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नहीं मानन वो, हम परीक्षा लेबो तब मानबो। शिव जी कहे लग गे, तोर जनम बेकार होही तइसे लागत हे। दुनिया के परीक्षा भगवान लेथे, ते भगवान के परीक्षा ले। हव, हम परीक्षा लेबो तब मानबो दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर चमत्कार के नमस्कार हे ना आजकल। हव, साधारण रबे त तोला कोनो माने नहीं, मैं बता देत हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल चमत्कार दिखाए लागथे ददा, तब मानथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अभी चमत्कार देखाइस नहीं कोरोना ह, त कइसे मानी? सब मास्क लगाइन से। सूजी लगाव, के सूजी? एक अउ डोज बाँचे हे बहिनी, एक डोज हे। अब छेदा हो गे हे, हाँ, गोभई के मारे। गरम पानी पियो, घर से बाहर झन नी निकलो, अइसे कहि का? हम तो कोरोना म नी रुकेन हम। तुँहर गाँव बतात हों, कोनो ल झन बताहू, नी त मोला तमाशा हो जाही। त गा, अइसने नवरात्रि लग रही जी, जंवारा बोय रहिन हमर गाँव में। हाँ, जंवारा बोइन, सेवा करइया नी जाए गा, कहाँ के जंवारा बाढ़ही बबा? अइसने नवरात्रि में चैत न, हमरो घरे अभी जोत जलत हे, हे नी? हाँ, हर साल जोत जलाथन हमन माता जी के। अब वो जंवारा बोय रहय उंकर घर, हमन घरे घर के कलाकार अन ते झाक चिन्ना की चल जाए हमर घर। ओते एके झन बइठ के एके झन निपटा देन हमन। कइसे? रात दिन भजन ओकरे सेवा करत हन ते नी सकबो। अब उंकर घर कोई नी आय गा, जंवारा नी बाढ़िस। एक दिन किहिस महाराज, हमर घर तो कोई नी आय गा, कइसे करन? कहीं नी हो, कोनो जाय तेन मनमाने सैनिटाइजर छीते। गिली बिली खोत ले, वो जवइया चेत जाय के लगे। त गा, कोनो नी जान। पंचमी आ गे, जंवारा बाढ़बे नी करत हे। कइसे करन? मैं नान नान लइका ल धर के गेन। चलो, जेमन कहीं अइसे थपड़ी बजाय ल नी जाने, ते मन ल ले गेंव। चलो, कोरोना लगे हे कथे, मरबो त मरबो, जान दे, चल। हे नी, ओतका बड़ देवी हावे, तेकर कर थोरे मर जाबो, मर जाबो, तर जाबो। नवरात्रि चलत हे। कइसे? गेन गा, एके झन पेटी बजाय, ढोलक वाला, हे नी, लइका मन थपड़ी बजाइन, हाँ, पंचमी ल हमन मानेन, उहाँ ल ओ सैनिटाइजर मत छीत कोनो ल, लइका बका जाही, तोर का जाही। कइसे? अतका बड़ देवी हे तिहाँ, वो ओला छीतत रबे। झन छीत केहेन, पाँव परेन वो दिन ले, अउ सरमाइन होइस सेवक मन, तहन पेलिन सेवा करे बर। तब ओकर आखिरी दिन अउ आबे कथे, हव, आबो न अउ। कइसे? हव, सब झन गिन उहाँ दर्शन करे बर गांव भर के, कोनो ल कहीं नी होइस, जे सैनिटाइजर छीते तेला कोरोना हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर मन में डर रहिस ना, ओतका बड़ देवी हे, तेकर विश्वास नी करत हस, वो कइसे वो एल्कोहल ह तोर काम ल कर दिही का? वो तो बल्कि नुकसान करथे गा शरीर ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये हो गे हे वो सैनिटाइजर के हे में। कइसे? अब गर्मी में फोसकी फोसकी हो गे गा। अब फोसकी होइस ते ले छोड़त नहीं कहिके कोकम दिस ओला। रात दिन उसनिंदा होय हे। कोकम दिस अउ सैनिटाइजर ल छीत दिस गा। वो एल्कोहल हे ददा। रो रुआ डारिस हे। का होगे कथे, अज्ञात हे, छीत पारे हूँ। काला? सैनिटाइजर लगी। वो बाँची गा उसने कोकमी होके ते लगाबे ते, रो रुआ डारे हे, भोगे हे। हाँ, त जे सैनिटाइजर के विश्वास करही ते हा दुनिया में जीही। कइसे? हमन जे कहि दे दुनिया ह गा, उही में जे सनातन धर्म ला आथे तेकर हमन विश्वास नी कर सकन। अउ जो कंपनी नी, ओकर कंपनी के फायदा होगे, बेचा गे। कइसे? वो का बने चीज हे कथस, वो छीतथे ते। कइसे? भट्ठी बंद होगे, त उही ला पी दिन कई झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने तो हे वहाँ वो अच्छा चीज हे कहाथस ते सैनिटाइजर ला। सैनिटाइजर छीतो, भगवान के पूजा कर, मंद ला छीत पूजा करबे दोकहा, भगवान प्रसन्न होही तमाशा। अउ उसने तो हे वहाँ, अउ का चीज हे कथस ते, बने चीज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अच्छा चीज हे, तेला हमन अनुसरण नी करत हन, हे नी? हाँ, जे गलत चीज हे, तेला घर भीतरी में राखत हन। इही सब दुख के कारण हे जी। तो भगवान के अनुसरण करो, राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। हमन ले ज्यादा दूसरा जीव विश्वास करत हे। कइसे? कुकुर ला वैक्सीन लगे हे, कुकुर ला धुन अइसे मास्क पहिरथे वो। कइसे धुन गरम पानी पीथे कथ। तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दिही वो। अब एक झन के कोरोना कथस, गांव भर कोरोना होहे, सबके जूठा ल खा दिही अउ डामर रोड में सूत देथे वो। हाँ? एको झन कुकुर ल कोरोना होइस? कइसे? हमन छुए बर डर्राथन। ददा ल कोरोना होगे त ओकर दई नी जाय ओकर करा। ते मर जबे त मर जबे वो, लोग लइका ल कोन देखही कथे। हव, तिही देखइया दुखही, जीवन भर के साथी, ते मर जबे त मर जे, छियस नी, सेवा नी करिन। हमर पत्नी अब्बड़ प्रेम करथे जी, हव, कोरोना होन दे, पता लग जही तोला। अइसे ये भगवान परीक्षा ले हे। हाँ, पति ल कोरोना होगे त पत्नी नी छीस, पत्नी ल कोरोना होगे त पति नी छीस, अउ एती गाना गात हे, सातो जनम, तोर एके जनम में कीरा परत हे, सात जनम कइसे सफल होही? कइसे? सात जनम के कसम खाए हस का? मरे जिए बर साथी बने हस, अउ कोरोना होगे त ओला छीना बंद कर दिन गा, ओकर कमरा म जाना बंद नी कर दिन। तोला होय त होय वो, मैं काबर मरहूं? लोग लइका बेना धर के हो जे, हव, मरही तहन अउ बनाबे दुखही ते। हमन जानत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सात जनम के रिश्ता हे, ते सात जनम, अरे एके जनम ला सफल बना, तब ये बात हे। तो सात जनम के रिश्ता हे, तब पति अउ पत्नी में सुमति होना चाहिए। मरे अउ जिए बर ते तैयार हो, तब तो पति पत्नी बने हस। दुख अउ सुख बर साथी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे ददा। कइसे? हाँ, भले मर जबो त मर जबो, लेकिन जीवन साथी त बने हन का? हे नी? ये बात। त आजकल हमन सब मतलब के स्वार्थ हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वार्थ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सब के यह रीति। तो स्वार्थ म जिंदगी आनंद नी हो भैया, निस्वार्थ प्रेम हो, पति हो या पत्नी हो, पुत्र हो या पिता हो, भाई बहन हो, एमे निस्वार्थ प्रेम हो, अउ निस्वार्थ प्रेम भगवान ही दे सकथे। हमन कोई न कोई स्वार्थ म सब फंसे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे परीक्षा हे, भगवान हा परीक्षा देखा दिस, रहा तो रे, मोर मोर कहात हो, ले तो कतका तोरे तेल देख ले कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो कुकुर अतका विश्वास हमन ला नहीं हे भगवान के प्रति। सबके जूठा ल खा के डामर रोड में सूत जथे, जेमे ट्रक चलत हे दिन भर, आ चपक, तोर हिम्मत हे ते। कइसे? तोरे हाथ में मरे के होही, तोरे हाथ में मरबो जी। अउ तोर ट्रक में मरे के नी होही नहीं, त 18 ठन ट्रक ल चढ़ाबे तभो नी मरो मिस्टर कहात हे। हमन ल कोरोना आगे नहीं त वह गद्दा, एसी लगे तिहां नींद नी परे, अउ वो कुकुर ह 18 झन के कोरोना वाला जूठा ल खा के डामर रोड में नींद भर सूत जात हे। त पूर्ण विश्वास वो पशु करत हे, लेकिन हमन नी कर सकन, इही तो सब दुख के कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती ल विश्वास नी होथे भगवान के प्रति, अउ विश्वास नी होय त हम परीक्षा लेबो, त का परीक्षा लेबे? कथे हमर मन, परीक्षा कई प्रकार के होथे, हे नी? त शिव जी बर रूख के खाल्हे म बइठ गे, अइसने माला धर के, अउ सती ल कथे, ले भाई, का परीक्षा लेबे त ले डार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम अउ लक्ष्मण ओती ल आथे, सीता ल खोजत। त एती सती पहुंचे लग गे, सती कथे, जिही ल खोजत हे, तिसने बन जथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता ल खोजत हे ना, सीता च बन जथों। अउ हाय सीते कहि कही, तहन फेल हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती का बन गे? सती सीता के रूप बना हे, अउ पेड़ के ओर में ठाढ़े हो गे, खाड़े हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती सीता माता के रूप बना हे, अउ रूप बना के अइसने मुड़ ल ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे, गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग कोरसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवा निनहा, हाँ, अब आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, का कनी टंगाथे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव-गाँव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हों। अब अतकीच आदमी थोरे अंवरी म गाऊ हे, कई झन आएच नहीं। अइसन नहीं आ, कुड़ेरा वाला, मैं नी आंव बहिनी, खाथों तहां सुतथों या कही। वो सुतेच बर जनम धरे हे दुखही। अरे को कनी त आजा कथा में, ए माता मन के मर्यादा, ए अइसे मुंह ढांके। त सीता के रूप बनाना कोई मामूली नहीं हे दादा। अगणित उमा, रमा, ब्रह्मानी, हे नी? पार्वती, लक्ष्मी, कइसे? हाँ, अब ब्रह्मानी ये तीनों झन मिल के घलोक सीता असन बनबो कही नी, तभो नी बन सके, अतक सुंदर हे माता जानकी। त एके झन ये सती ह सीता असन बनहूं कही बन सकथे? कइसे? सती सीता के रूप बनावे, अब पेड़ के ओट में ठाढ़े हे, त परमात्मा नी जाने का अंतर्यामी, वो तो लीला करे बर जनम ले हे। हाँ। कइसे? विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा, अपन इच्छा से जनम ले हे, त का लीला करे बर जनम ले हे, तेला नी जानही। अउ सीता कहाँ गे हे, तेला नी जानही वो? सब ला जानत हे, लेकिन नर लीला करना चाहत हे ना। हाँ, मइनसे मन जइसे अनभिज्ञ रथे, तइसने हमला नर लीला करना हे भई। भगवान ह नर लीला करे हे, अब हमन ह राम लीला करथन। कइसे? भगवान का कहे, सीता, तुम पावक पर करहु निवासा, ते अग्नि में प्रवेश कर ले, अब मैं हर नर लीला करना चाहत हूँ। नर मतलब मइनसे। कइसे? त हमन का कथन, राम लीला करेंगे रे। राम के लीला ल हमन कर सकबो? वो तो नर लीला, मइनसे मन के लीला ल करे हे, हमन ह राम लीला कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त मइनसे जइसे अनभिज्ञ रथे, तइसने अनभिज्ञ। परमात्मा ह नी जानही गा सब ला। सीता के रूप बनाए हे सती, हाय सीते कही तहन फेल हो जाही। एला भगवान कहत रहिते हे, हई नी? अइस गा राम जी, अउ सीता के रूप बनाए हो कहत हे, राम जी हाथ जोड़ ली, हाथ जोड़ के कहे लगे, दाई, पिताजी कहाँ हे? ते एके झन जंगल में का करत हस किहिस गा? सती ला, दाई, ते एके झन जंगल में का करत हा? शिव जी कहाँ हे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये नंदी आत हे अब। हाँ, दई ददा अलग हो गे, ये घूमत हे, कते कर हे रे कही। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सीता के रूप बनाए हो कहत हे, प्रणाम करे लग गे राम सरकार, है नी दाई? अउ भोलेनाथ कहाँ, ते अकेली जंगल में का करत हा? शरमा गे गा सती, आई, हम तो सीता बनेन दाई, ये कइसे चिन्ह डारिस? कथे नी चिन्ही, दुखही भगवान ते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरमा गे, जे गलती करत हे, तेकर सर नीचे हो जाथे। सती मुड़ी ल गड़िया दिस, आँखी मूंद दिस, राम लक्ष्मण पाँव परिन, आगे बढ़ गे। अब ये चल दिस कहिके आँखी ल उघारिस नी, त ओती राम लक्ष्मण सीता आई, अभी त ये ला खोजत रहिस दई, ये कहाँ लागे? देख, सती परीक्षा ले ल गे हे, लेकिन सती के परीक्षा हो गे ओकर। त गा, सीता के रूप बनाए रहे, सती शरमा गे, अउ शरमाइस, राम लक्ष्मण आगे बढ़ गे, है नी? एकरे परीक्षा हो गे ददा। वो तो जेती देखे तेती राम लक्ष्मण सीता दिखी आई। अभी त ये ला खोजत रहिस दई, अब कइसे आगे? कथे भगवान के लीला ल जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती सीट ले हो गे, अउ वापस आइस गा भगवान करा। शिव जी आँखी मूंदे हे। शिव जी कथे परीक्षा ले डारे वो, त लबारी मार दिस वो। कछु न परीक्षा लीन्हा गोसाई। देख भगवान करा, जे डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल चलात हे, तेकर कर झूठ बोलत हे। साधु मन आँखी मूंदथे तहन दिख जथे, आँखी मूंदही नी ते सब दिख जही। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल, महूँ रेसल करे हों गा, कते करे औरी कही, नी दिखी। भात खा के सुतइया मन ला दिखी जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन, हमर पावर नहीं हे, थोरे देखे सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत हे, है नी? कइसे? तेकर कर झूठ बोलबे त बाँचबे, वो आँखी मूंदे कही झन कबे, वो निचट भोला नहीं हे। हाँ, दिमाग गरम होगे त उही गिराथे जगह जगह गोला ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बम कथे नी, बम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अणु बम, परमाणु बम, ये सबले बड़े बम। कइसे? अयोध्या में जाबे सीताराम कही, चाहे कोनो ला अमराय, माता मन ला हो, चाहे पिताजी मन ला, सीताराम, सीताराम। वृंदावन में जाबे त राधे राधे। कइसे? राधे, रिक्शा वाला मन राधे राधे कथे, वो घुच के कि नहीं कहे, "ओए, राधे राधे" के मतलब घुच, ठेसही तोला वो। कइसे? रोड में खड़े रहबे त। अउ काशी में जाबे त अलकरहा हे ददा, उहाँ बम कथे, बम। अखाड़ा मन में भई, अउ रेलवे स्टेशन में बम कबे त हल्का मच जाही। अखाड़ा मन में जाबे साधु साही में तब बम कही। कहाँ से बम कही त, है नी, छत्तीसगढ़ से बम। हमन गे रहेन काशी त। हाँ, वो तो जाते साथ भजन करे के मौका मिल गे जी काशी में। पहली साल, कोरोना के पहली अउ साल गे रहेन। काशी में उतरेन त जइसे बनारस में उतरबे, हनुमान जी के मंदिर हे, रेलवे स्टेशन उतर, वो हनुमान जी के मंदिर, 7 बजे उतरे, आरती चलत रहे हनुमान जी के, वो बेग ल उही कर मढ़ाएन गा। हाँ, अउ देखी चोवा चंदा ल पंडित आरती धर के आथे, "कहाँ से आए हो?" कथे, "छत्तीसगढ़ से।" "भजन जान?" "लान ना, हमर तो ठेका हे।" के त सावन में बोल बम वाला मन गे रहे, हमर छत्तीसगढ़ के झलोक गे रहिन होही। कई झन रेल के इंतजार करत हे, कई झन प्लेटफार्म में उतर के सुते हे, काली चढ़ाबो जल कहि के, कई झन जल चढ़ा के आत हे, हमन उते के रहन। अउ ओती यूपी में एके सुन के भजन हे, वो ढोलक टूटे त पेटी टूटे, अउ टैया पेटी रथे ओती। अउ हमन ला दिस त हमर सुर के गायन हमन गा छत्तीसगढ़िया भजन। त गा सावन में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हव, गे रहन सब कांसी, एला ढोलक धरवाए। ये दूसरा डहर गे रिहिसे। हम भूतेश्वर सकबोन गा, कथे, "हाँ, जा भूतेश्वर।" ये सिरपुर गे रिहिसे, पैदल। कइसे? हमन तीनों चारों झन कांसी चल देन। अउ कांसी गेन त ये नइ रिहिस, तब एला बजवाए ढोलक ते धर। ओ झुमका, ये तो सिरपुर डहर गे रिहिस, बानासुर के राज में गे रिहिसे। ये भूतेश्वर हमर जिला वाला में गे रिहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ये मन जाए रतिन गा, हमन एक ठन बात गलत बोल पारे। कइसे? रेल में जाबो अउ प्लेन में आबो केहेन। त ये तो डोंगरगढ़ के उलन खटोला में चढ़े नइ सकिन ये मन दोनों झन। वो तरी ल देखे तरिया, ए बाबा गिर जाही। आँखी ल मुंदे रहा डोंगरगढ़ में। त हमन गेन ते दिन उसने कहि पारे, रेल में जाबो, प्लेन में आबो, कही, है नी, जल्दी आ जाबो। हाँ, वो तो 1 घंटा में, हाँ, सीधा रायपुर। अइसे कही त ये मन डर में नइ गिन। ये मन, ए बाबा, अइसे चघही। जब वो उड़न खटोला में चघेन, तिहाँ त हमर जी उड़ाए ल धरत रहिसे। त प्लेन, अरे, उहाँ बड़ आदमी रथे जी, चलो कहन, तब ले नइ गिन ये मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ कांसी में गेन, शिव भजन करेन गा, है नी? भजन चलिस त हमर छत्तीसगढ़िया भजन, सब गे रहय बोल बम वाला मन, या, ये त हमर डहर सही लागथे भइया। वो यूपी वाला मन अलग गाय, हमन अलग गाय। अउ सुते रहय ते बोल बम वाला मन आइन गा, कंवरिया मन, आके देख, या, ये तो कुड़ेरा वाला हे भइया। हाँ, हमरे डहर के कहिके सब चढ़ाइन गा। बोल बम तो गे रहन, यह पेटी भर पइसा। वो पंडित हमन ला भजन जानते हो कहाय ते। त गा, वो सावन भर में ओतका पइसा नइ कमाय रिहिस होही गा। अब पइसा धरेन, हाँ, चल भर केहेन, उठेन, रेंगते रेंगेन, मैं कांसी ल पाँव परेंव, जय विश्वनाथ महाराज, हमर आना जाना सबके लेके घाव दे दे कहि। त गा, वो सब पइसा के हमन ऊंचे, हाँ, सब, हाँ, दर्शन करेन ओतकी म अउ। जतका हमर टारगेट रिहिस तेकर ले जादा घूमेन अउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक घाट डोंगा कथा, तीन चार घाट डोंगा में चढ़ गे। हाँ, चलो, अउ सबो घाट ला देखा, अइसे कहिके हरिश्चंद्र घाट हे, ये कनिका घाट हे, हाँ, चल घुमा सब ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जाते साठ भगवान, हाँ, उहाँ हमला आना जाना सबके खर्चा ल दे दिस विश्वनाथ। त गा, दूसरा साल वो तो टकराहा रहेन, फेर पहुँचेन। दूसरा जगह गेन भाई, भीमा शंकर, हाँ, त्र्यंबकेश्वर, घिनेश्वर, शिरडी, सही में शिरडी, शिरडी गा, कई आदमी भोजन पही, दान नान के जरूरत नहीं हे मंगाए के, वो कतका जुवान खाथे, उठ जाथे, चल देथे। उहाँ सिंगनापुर चल दे, शनिदेव, शनिदेव में गेन, उहाँ कपाट बेड़ी नहीं हे, नहीं लगे गा, दुकान बंद नहीं होय। मैं पूछे हूँ, इहाँ कइसे बंद नहीं करो जी? इहाँ बंदे नहीं करन महाराज, अउ चोरही ता कथे अंधरा हो जाही किहिस। वो कपाट बेड़ी नहीं लगे, सेप्टिक में दरवाजा नहीं हे। हाँ, इहाँ कइसे नहीं लगाए हो जी कतवा? शनिदेव सब जानथे गा केहेन। हमर राते रात मुंबई भाग गेन हमन। नइ रहन बाबा, इहाँ कपाट बेड़ी नहीं हे तिहाँ। राते रात मुंबई चल देन, मुंबई गेन सिद्धि विनायक मंदिर। हाँ, उहाँ ले, है नी, लक्ष्मी टेम्पल हे, दोनों मंदिर, हाँ, प्रसिद्ध हे। उहाँ पूजा पाठ करेन। है नी, उहाँ गेन पहिली, तब देखी चुआ चंदन पंडित मन कथे, "कहाँ से?" "छत्तीसगढ़ ले आए हन बाबा।" के, "आवा, पूजा कर।" सब लाइन में लगे रहय, हमन पूजा करेन निकल गेन। "अब कहाँ जाओगे?" कथे, "सिद्धि विनायक।" "हाँ, वहाँ फलाना महाराज के नाम लेना, आपका पूजा हो जाएगा।" फलाना महाराज कोन ला कथे जी? केहेन त हम मोट के निकलिस ओ ह गा, मुंबई के महाराज हो। "कहाँ से आए हैं?" कथे, "नहीं, हमन लक्ष्मी टेम्पल वाला महाराज भेजे।" "हाँ, ये आइए।" वहाँ बड़े बड़े स्टार मन सब लाइन लगे रथे, शूटिंग करथे त हीरो हीरोइन मन वहाँ पूजा करही तब फिल्म शूटिंग करथे। सब स्टार मन लाइन में लगे रहय, हमन भीतरी में खुसर गेन। "हाँ, आइए, पूजा करिए।" ये मन अभी आइन, अभी खुसर गे यार कथे। कहाँ के निकले, निकलेन त देखिन ओमन। यूट्यूब में चलत हे, फेसबुक में, सब इंस्टाग्राम में सब नइ डला हे वो। हाँ, वो देखिन, "अरे, ये तो है," कथे, खोलिन, "ये हो क्या आप?" कथे, "मैं हर हूँ ये।" तमाशा झन करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुंबई वाला मन उसने कहा, "ये हो क्या आप?" कथे, "मैं हर हूँ ये।" मोबाइल से मैं चलत हूँ, मोर से मोबाइल चलत, तमाशा गोठियाथस। अइसे के उहाँ ले लता मंगेशकर घर गेन, उहाँ ले घूमेन, उहाँ ले मैं कथों फिल्म में देखे ना, सब जुहू जुहू कथे, "चल अभी ह जुहू ल देखबो।" अब जुहू गेन त उहाँ जुहू म कहीं तो रहे गा, हमर गाँव के नंदिया ह बने। हव, वो नरवा हे ते बने, जुहू म कहींच नहीं हे, वो समुद्र लहरा मारत हे, तब बारीक रेती बगरे हे, उमे चटई ल जेठाथे अउ दंग दंगा सुते रथे। अउ चना चरपटी बनत तेला खा, उही ह जुहू हे, अउ कहींच नहीं हे। हव, अब दंग दंगा उहाँ घूमेन, ई जुहू हे जी कथे, हव। ठंडा हवा चलत हे, दंग दंगा सुते रह, चना चरपटी ल खा, जुहू हे वो। अउ कहींच नहीं हुआ। उहाँ घूमेन, उहाँ चना खाओगे कथे, हमार तो रमन ह चना देथे फोकट में, कहाँ तमाशा करबो हमन। वो मन देखिन ते मन कथे, "ये हो क्या आप?" कथे, "मैं हरों, ये ह।" उहाँ ले ताजमहल देखे, है नी? उहाँ ले भोजन पाबो के, इहाँ नी, नाश्ता म पइसा सिरा जाही ददा। वीआईपी होटल, त दूसरा होटल गेन, उहाँ दार भात ल देखे हन, उहाँ दिन अतका अतका दार, अतकी बड़ बड़ कटोरी में भात अतका अतका, अउ एक एक झन के कतका जानथस? 1800। इदतकी अकन भात के हमन केहेन नी रहन, चल, चल, चल। राते रात भीमाशंकर आ गेन, उही दिन में समझ गेन। हाँ, हीरो बने बर जाथे मुंबई, आदमी ह गुंडा बन जाथे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती अमरीश पुरी गुंडा बन गे। काबर? वो हीरो बने बर गे रहिसे, 1800 में नाश्ता करबे तो बबल हीरो बनबे। कइसे? वो दिन ले गुंडा बन गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती झूठ बोलत हे भगवान शिव करा, कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। जे सब ल जानने वाला हे, तेकर कर झूठ बोलबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सती ल कहे लगे, वाह सती, ते भगवान के, है नी, परीक्षा ले बर गे, अउ आय त आय मोरो कर झूठ बोलथस वो, जे दुनिया ल देखत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। है नी, ओकर बिना पत्ता नहीं डोले, ते सती डोलतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। है नी, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले, जीवन है तेरे। ताली ल बजाय ल का कहाथे? है नी? हाँ, वो धाम हो गे, मनई तहन वो धाम हो गे, वाह। सब ला ताली बजाना हे। सुंदर। सती झूठ बोले लगे, कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। ते पाँव परे, तइसने पाँव पर के आत हों किहिस नी। शिव जी कथे, तोर जनम अकारथ जाय, झूठ बोलथस मोर करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मने मन में शिव जी ओला त्यागे लगे, काबर? सीता के रूप बनाय हे ना, है नी? अतका गलत काम करे, महतारी के रूप बना ले, अब तोला पत्नी रूप में स्वीकार करत हों, त मोर भक्ति में दाग लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मने मन में त्याग दी। हाँ, अइसे काम भी मत कर, जे पति के पसंद मत आय, अउ पति तोला छोड़ दे। कइसे? हाँ, अइसन काम मन से काम नहीं करना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्यादि नारी प्रिया सब आचरण पुनीत। कइसे? पति के अनुकूल रहिसे, एकर सेती राम असन पुत्र होइस ओकर घर। कइसे? पति अउ पत्नी में सुमति च नहीं रही, तब गिरस्ती बने चल सकथे? सती असन हा, अउ पति के बात नहीं मानिस, तब ओकर का गति होइस, सुनबे कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मने मन में शिव जी ओला त्याग दिस, ओ भजन में लीन हो गे। सती जान डारिस मैं झूठ बोल दें, सीता के रूप बनाय, एकरे सेती मोर, है नी, पति मोला त्याग दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पति अउ पत्नी में का व्यवहार हे, का प्रेम हे, है नी? अउ में खटास आगे त पत्नी ला आभास होही नी, पति ला आभास होही, सती ल घलोक आभास हो गे कि शिव जी मोला त्याग दिस तइसे लाग। उही समय में दक्ष प्रजापति यज्ञ के आयोजन करे हे, सब देवता ल बलाय लग गे जग में, लेकिन शिव जी ल नेवता नहीं दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जम्मो देवता जग में चले लग गे।